यह का चरित्र हे यार, किस्मत वाला ला मिलथे अइसन चरित्र। हम डोकरा बबा पुरखा देखे, ना डोकरी दाई पुरखा। यह का नाती पोथी म देखई। ले देखे, ये टूरा ला का बता सकूं, ये टूरा ला प्यार हो गे अउ यहू टूरी ल प्यार हो गे। ये मन कली 11:30 बजे आने वाला हे। मैं उंकर ले पहिली अघवा के सरपंच, हमर घर के दाऊ दाई देखत होही, टूरा कइसे नइ आय कहिके। अबे अइसनेच कथू ना, तहन कइसे त लागथे यार। अबे मोला जानी दे। वाह रे, एला दाऊ जी ह खेत राखे ल भेजे, मस्ती मारत हे बेवकूफ के। ए डहन आ रे, ए डहन आ। ईमान से, मैं तोला हत्या कहीं तरिया म कहा था, तेरे कहा के नहीं तो। का? ये बता बाबू, हाँ? तोला दाऊ जी हा ए डहन खेत राखे ल भेजे कि मस्ती मारे ल भेजे? ए, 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 ए। हाँ। काबर? काबर? ये बता बाबू, मैं ओती गली गली में हांका पारे हूँ, का तोर कान सुनई नइ दिस रे? मैं तोला पूछथों, हाँ। ते ओती गली गली पारे, अरे। त तोला मैं पारत देखे रे? काकरो सिम पारे कि काकरो पेराट में जा? ते सोझ बाय गोठिया मोर कन बता, नइ सीधा थाना जाहूँ अउ तोर नाम लेके रिपोर्ट लिखवा दूँ, बता। ए कोतवाल, होता हूँ दाऊ का नौकर। अच्छा, एक काठक नौकर ज्यादा रुदवा भर मत कसना। ए, दूसर के कोतवाल ज्यादा। अच्छा, मतलब अतिक टूरा ला घमंड हो गे हे। तेरे के समझता है। ठीक है बाबू, तुरंत जाके तोर नाम से रिपोर्ट लिखवा दे। हम भी देखते हैं कितना रपोटते हो। कोतवाल। का रे? कइसे रेंगते छे? त कइसे थाना के नाम में लस खा गे? वइसन बात न होय। त अरे, कइसे बात हे? गोला बीड़ी पी के जा। मैं जानत रहें बाबू, ये नौकर हे। ओए। ते सही सही बता यार, हाँ। ये कन गाना गा के का बनना चाहते? कोतवाल, ओए। मैं बड़ा विचित्र देखे। बड़ा विचित्र देखे। काकरो करा मत बताबे। तोर बाई के किरिया नइ बतावे। अउ करा झटका किरिया पाथे। कइसे? भतकैया खेत के बात हे कोतवाल। ये दादा। दू झिन टूरी अउ टूरा। ये नौकर। ओए। कहीं फांसी वासी हो गे का रे? जानन ताना चकल काठी। का हो गे? अरे पढ़ैया टूरी अउ टूरा। ये नौकर। ओए। ते सही सही बता यार, वो टूरी टूरा मन काकर काकर? बताहूँ त यकीन नइ करबे। कइसे जी? पटइल के टूरा अउ वो दाऊ के टूरी। अइसन में बड़ा करा हो गे यार। कइसे कोतवाल? कइसे बताओं? बता ना। एक दिन नहीं, हाँ। उही दाऊ जी हा हमन पटेल साथ लड़की मांगे बर गेन जी। ते दाऊ जी अउ पटेल के यह झगड़ा ठस गे। मैं छोड़ात रहेंव ना, मोर माड़ी टूट गे रे। बता तो तुम मालिश कर। ए नौकर। ओए। अउ मन कहीं कुछु नइ कहा यार। एकदम कुन कुन के कहा हे। तो बता भाई। वाह, ते टूरी बनबे तब तो। सेफो, सेफो लागी तई। त मैं ह टूरा जात कइसे टूरी बनहूँ रे? त मैं कइसे के तोला बताऊं? ले, ले बता तहन बनहूँ। ओए। ते टूरी अस ना। छी भई, अपन दारी ओसनेच कथे। जब ले तोला हाय, हाय। आ मोर दिल बेकरार। सही में। कोतवाल, ओए। कइसे लागत हे? अउ अइसे मोला लागत हे कोतवाल। तोर से मोला। सही में। अउ तोर से मोला। हाय, हाय। ये टूरा ल बनेच के गाना बताई होही कथों यार। ते वो नहीं, जनो मनो पिलहारी कुतरी भूकथे। तइसे करके, हुई, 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 हुई। बाबू, वो पिक्चर ला त महूँ देखे हँव रे। अब ना, तोला टूरी बने लागही। टूरी बने के डर में मोर कोनी खपल दी। त का कथे बताओ? का कथे? लड़का आथे, हाँ। अउ लड़की ल मस्त कुन के गाना सुनाथे यार। कइसे? का सुनाथे बताओ? बता ना। ए, दाऊ जी के नाम। मैं हा? हाँ। ये तई। अब मैं कोतवाल। ये हरामखोर नौकर, कब के बायलर साग ल खाए रोगहा। का दतुन मुखारी करथे दादा, का नी करे, इतना एकर मुंह बस्साथे। ईमान से यार, ये कोतवाल अपन में जल थोथे दादा, कि नी धोय, इतना अमटहा बस्साथे। चुप! टोटल बेइज्जती करथे पिया के। तनऊ का कथे बताओ? का कथे? अइसे लागे नौकर तोर से। अउ मन कहीं कुछ नहीं कहे रे। काली 11:30 बजे। अइसे एक काम कर रे, उनकर ले पहिली हमन नहीं, उनकर 10 बजे जाथन। अउ कइसे करबो? जा, कइसे फतका खेलबो? ते रबे बबूर ओधम, मैं रहूं हरसा ओधम। ये बात। अब एक साथ डोरी खींच के तो तीरना हे, बता। तो चल। ये ओए! चुपे रह रे, पंड़की मन उतर गे। देखत रबे न कोतवाल, कइसे घुटरे चालू करी ते। अजय, 11:30 बजे के समय दे हवस अजय, कि 5 बजे नदी किनारे मिलहूं कहिके, लेकिन अभी तक तैयार नहीं हस अजय। आजा अजय। आजा मेरी नौकर। ते चुपचाप बता। ए माला, तोर खातिर बावली होगे अजय। आजा अजय। आजा नौकर। का बता? देखत रहिबे ना कोतवाल, कइसे चारा ल टप ले चरही तेला। ये नौकर। ये कोतवाल। अजय। नौकर। कोतवाल, ये वाला। ओ अजय। कोतवाल, हेलो। सब ला सत्यानाश करे रहा नहीं तो। चिक्कन ला छरिया के रख दिस का। अजय, ये तो 11:30 बजे के समय दे रिहिस ना रे, 12 बजे आवत हस। हाँ। लगथे मोर बर नाराज हे। नाराज कइसे नहीं हों अजय? ये तोर नाराजगी बिल्कुल जायज हे माला। हाँ। काबर मैं आधा घंटा लेट से पहुंचे हूँ, हाँ। लेकिन एकर पीछे ना मोर बहुत बड़े मजबूरी रहिस। का मजबूरी हे? अरे बाबूजी के अचानक तबीयत खराब हो गई। हाँ। घर के सारी काम ला मोला करे ल पड़ी, जैसे काम निपटाहूँ ना, हाँ। अरे दौड़ते हुए आहूँ पगली। ऐसे? हाँ। अजय, आज कॉलेज जाए बर ना इच्छा नहीं होत हे अजय। माला, हाँ। ते मोर मन के बात ला बोल दे। ये बात तो मैं भी कहने वाला रहेंव। हाँ। तो आज कॉलेज जाना कैंसिल। कैंसिल? एक काम करथन। का काम? चलो बगीचा में चलथन। चल अजय। ये नौकर। ओए। कइसे तो आज मोला हांका पारे ल जान नइ भात हे रे। महूँ ला कइसे तो भारा बांधे ल जान नइ भात। छोड़ ना, कैंसिल। कैंसिल। ये नौकर। ओए। चल ना यार, हमन ढोड़गा डहन जाबो। ऐसे? हाँ। तब ऐसा ले चल। ले चल। ले चल। हाँ। अजय, और आज रात में ना मैं अजीब से अपना सपना आए रही हूँ। अच्छा, रात में सपना देखे हे? हाँ। तो बता ना का सपना हे? पहले चलता हूँ नदी किनारे। वहीं जाके बताबे? हाँ। चल ठीक हे। ये कोतवाल, ले ना बता ना ते का सपना देखे हस। मैं का सपना रहे बताऊँ? हाँ। चल ना ढोड़गा किनारे। ऐसे? ले चल। मैं का सपना रहे बताऊँ री? हाँ। वो दिन हमन बार गरी ल नाच के आए। हाँ। ढंग से सुते नहीं रही हूँ। हाँ। आज मोला जाना हे नेपाली नाचे ल कहे हूँ। हाँ। अउ सुबेरे 9 बजे नहाए खोरे खा पी के सुत गए रही। हाँ। तो वही 3 बजे उठे ना झकनका के। हाँ। ते सपना में बड़ा विचित्र सपना रहा भाई। कैसे वाला यार? हाँ, हमार का कोतवालिन भैरी नहीं रही। हाँ। एक पाव सरसों तेल लाने रहा। ओहो। सपना में। हाँ। झकनका के चेत के देखे ना, ते एक पाव सरसों तेल में मोर कोतवालिन नहीं जी, कस के मोर मेछा ल मालिश करत रहा जी। एकरे कारण तोर मेछा भोगात हे रे। माला, का ये? ए बगीचा ल देख तो कतका सुंदर लगत हे। हाँ। मोला तो ऐसे लगथे कैसे? कि प्रकृति ये बगीचा ल हम दोनों बर बनाए हे। हाँ, अजय। एक काम करथन। का काम? ई आम के नीचे थोड़ा सा बैठ जाथन। तो ठीक है। ये कोतवाल, ये जगह मोला एक नंबर लगत हे। एकदम ब्यूटीफुल ऑन the stop. ये करा बैठबो त हमला कोई उसी गोड़े ला त नहीं देखे। नहीं देखे। तब वैसन में चला बैठ। ले चल। ए नौकर। ओए। अब एको दिन मोर बारे में ते नहीं सपना रही है। कैसे नहीं सपनहूँ कोतवाल? हाँ। रात भर सपनथों। हाँ, हाँ। बिहाने उठथों तान भुला जाथों। चुप। माला। का ये? अच्छा, रात में सपना देखे करके बोलत हे। हाँ। तो बता ना का सपना देखे? बताऊँ? हाँ? तो ठीक है। ये कोतवाल। ओए। ले ना बता ना का सपना हे तेला। मैं का सपना हे बताऊँ? हाँ। एकदम के सपना रहा भाई। कैसे वाला यार? वाह, अपन दारी इहाँ आवे तभी तो। ये कैसे करथस रे? मोर अजय सुंदर डोला लेके आवत हे, अउ वही डोला में बिठा के अपन घर ले जात हे, ऐसे सपना रे अजय। अउ अचानक से नींद खुली, अगल बगल ला देखे ना, ते वहाँ कोई नहीं रिहिस अजय। माला, हाँ। ये बात सपना में देखे? हाँ। अरे एक दिन हकीकत भी हो जाही। सच्ची? हाँ। अजय, तो बता ना रात में का सपना रे? अच्छा, बताए ला पड़ही। हाँ। चल ठीक है। ए नौकर। ओए। कम से कम 2-3 साल में मोर बारे में 15 मिनट तो गल सपना करे रो। कैसे नहीं सपनहूँ कोतवाल? वाह, अपन दारी मोर करा आबे तब तो बता। वाह। ये कोतवाल। ओए। तोर मेछा एकदम दिखथे। ओ! माला, जब मैं रात में सोयों ना, अरे मोला तो नींदे नहीं आई पगली। सपना देखे के सवाले पैदा नहीं होय माला। लेकिन पता नहीं अइसे का हो गे, ना मोला खाना खाए के इच्छा हे, ना पढ़े के इच्छा होय। हर पल तोर ख्याल में डूबे रहिथों माला। अइसे का जादू कर दे। ये कोतवाल, ओए! तोर मेछा में का जादू हे कोतवाल? मोला पहली नजर में दीवाना बना दिस। ए कोतवाल, ओए! एक कन पप्पी दे ना। माला, काई? आज जैसे मया करत हस, हाँ। वैसने मया पूरे जिंदगी भर तो करबे ना? ये कैसे बात करथस अजय? कहीं ये जिंदगी के सफर में मोला छोड़ तो नहीं देबे? अगर ऐसे ना बताई माला, ये दुनिया में तोर बगैर नहीं रह सकूं। नहीं अजय, नहीं। ये कोतवाल, ऐसने प्यार करके आधा रास्ता में तो नहीं छोड़ो। नहीं। आधा रास्ता में छोड़बे कोतवाल, ते मैं चना बूटा में फांसी होके मर जाहूं। माला, ये मया ल अइसे बनाए रखबे, कभी कमी होय मत देबे पगली। ये माला। बढ़ा ले। बढ़ा ले कोतवाल, बढ़ा ले। बड़े मया ला तेरा। एक बात कहूँ का? अच्छा, बोल ना, का बोलना हे? चल, काली कहीं टूर जाबो। का? कल ठीक कल? हाँ। अच्छा, कहाँ जाए के सोचे? मैं ना, दंतेवाड़ा माँ दंतेश्वरी माँ के मंदिर देखे बर जाहूँ, देखवा जाए। दंतेवाड़ा? हाँ। तोर सोच तो बहुत अच्छा हे माला। माँ दंतेश्वरी के दर्शन करे के मन इच्छा हे, बहुत बढ़िया के बात हे। हाँ। लेकिन एक काम करथन। का काम? दंतेवाड़ा बाद में भी जा सकथन, अभी कोई नजदीक के मंदिर के बारे में सोच। अजय, मैं जाहूँ ना, ते माँ दंतेश्वरी माँ के मंदिर देखे बर जाहूँ अजय। माला, मोर स्थिति के बारे में तोला जानकारी नहीं हे। मोर घर परिस्थिति के स्थिति कैसे हे, तेला अभी तक के नहीं समझ सके। अरे, मैं गरीब परिवार के लड़का माला, गरीब बाप के बेटा। दंतेवाड़ा यहाँ से बहुत ज्यादा दूर, जाए बर पैसा लगही ज्यादा। एकर वजह से बोलत हों, कहीं नजदीक के मंदिर ले जा सकथों। अजय, ते पैसा बर चिंता मत कर, पैसा मैं लाहूँ, लेकिन तोला मोर साथ में जाना पड़ही अजय। पैसा ते लाबे, साथ में मैं जाहूँ, ये बात शोभा देथे का माला? पहली बार इच्छा रखेस के माँ दंतेश्वरी देख लेतेंव करके, लेकिन मोर गरीबी के लाचारी देख, तोर इच्छा पूरा नहीं कर सकत हों। कतका दुख के बात हे, कतका शर्म के बात हे, लेकिन तोर खुशी के खातिर मैं कुछ भी करे तैयार हूँ। कैसे? हाँ, लेकिन एक बात के ख्याल रखबे। क्या बात के? हम जाए बर तो जाबो, लेकिन ऐसे समय में जाबो, यहाँ से जाते वक्त कोई नहीं देखना चाहिए। ये तो सही बात है। 5 बजे निकल सकते हैं? 5 बजे? हाँ। अरे, कहाँ मिलबो? Bus stand. Bus stand? तो ठीक है। पक्का? पक्का। प्रॉमिस? प्रॉमिस। ए नौकर! ओए! चल ले यार, काली हमन टूर जाबो। हमन कहाँ वाला टूर जाबो कोतवाल? हमन कहाँ टूर जाबो बताओ? बता ना। ए, गोडरी। हम कहाँ मिलबो? निपानी तरिया मेड़ में। वैसन में ठीक है। ओके। बाय बाय। माला, समय के अहमियत ल समझबे, 5 बजे बिल्कुल घर से निकल जाना है। ए माला, अरे लाल लाल तोरे ओंठ दिखत हे, अलग रंग तोरी चाल, मतवाली नैना हवन वाला, चेहरा तो सपना सतावे अजय ल रात मा, सपना सतावे अजय ल रात मा, सुरता कर ले। नाटक करत हे, सब काम ला बिगाड़ के रख दे। तीरथ भले तीरे। मोर डोरी छपट ले टूट गे तेला। अब कैसे करबो हल बता तो। कोतवाल, ओए। ते होथस सरकारी आदमी। सही बात हे भाई। आँखी म देख डारे। हाँ, हाँ, हाँ। अब का करबो ते बता तो। सही बात हे नौकर, ते मोला आँखी म देखाय भाई, तोर बात ल मान गे नौकर। ये बात। हाँ, लेकिन एमे बहुत बड़े रहस्य छुपे भाई। कैसे कोतवाल? कैसे बताओं? बता ना। ये दिन में हमन दाऊ जी इहाँ लड़की मांगे बर गेन पटेल के साथ। हाँ। बेचारा पटेल ला गरीबी के कारण लात मार के निकाल। अरे बाप रे। यहाँ तक कि मोला भी नहीं समझिस भाई। अच्छा। मोला भी लात मार के निकाल दिस बाबू। हाँ। वही दिन मैं कसम खाएंव नौकर कि एक दिन तो नाक में चूना नहीं लगाहूँ दाऊ जी, ये चिपरू कोतवाल नहीं। अब आज भी नौबत आ गे जी, जे गरीब ला लात मारिस, वही गरीब के घर में जाय बर ओकर बेटी तैयार हो गे। सही बात कहत हस। हमला दाऊ जी ला फंसाना बहुत जरूरी हे। एक बात। हालांकि ते ओकर नौकर हस जी, काली के दिन में तोला काम से छोड़ा दिही, ते ओकर कुछ नहीं कर सकस। बड़े आदमी के बड़े बड़े बात कर। बड़े बात, मोर बात ल मानबे नौकर, तोर मैं जिंदगी बना दूं जी। कैसे कोतवाल? कैसे बताओं? बता रे। ए गांव में तोर मैं इंदिरा आवास घर बनवा दूं, अउ 1 रुपया किलो में तोला चावल दिला दूं। अच्छा, मैं तोरेच बात मानहूं। मोरे बात मानबे? हाँ। तो एक काम करबे नौकर, ते दौड़त दौड़त जाबे घर, रोवत गावत, दाई ला ददा, ददा ला दाई आन कहा। अबे कबे कि दाऊ जी, ते गरीबी रेखा के चावल मंगा रहे। वो हव कही? कहीच। सचिव अउ सरपंच लानत रहिन ददा, हमर भतकैया के मोड़ कना आइस, मेटाडोर चावल गाड़ी पलट गे ददा। पलट गे कहूँ? पलट गे ददा, तिहाँ पूरा चावल छर्री दर्री फेंकाय पड़े हे, मात्र दो बोरा भर सही निकले। ये बात। हाँ, ते ट्रैक्टर लेके ददा, अउ चावल ल लान के गांव बांट दे कबे, अउ संग में जाके देखाबे ना, तब ओकर जीव कैसे लागथे। तब मोरे करा दबाबे। नहीं, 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 ओला ऐसे जाके फंसाना हे। ऐसे? चल तब फिर। तो चल फिर। अरे, वो का कहत रहा यार? लाल बाल वाला। का कहत हूँ? बता ना। अरे लाल लाल तोरे होठ दिखत हे। अरे अलग ही रंगी। मतवाली नैना, हवस। अउ का कह बताओं? बता ना। सपना सतावे कोतवाल रात मा। अउ सपना सतावे कोतवाल रात मा। अच्छा, माला के माँ, सुन तो। हे माला के माँ, अरे, अतना समय हो गे, लेकिन हमर नौकर अभी तक खाना खा नहीं। ये दाई, मैं तो का नौकर बता के भेजे हों, भूख लागे, खाना आ जाबे बेटा, ऐसे कहीं मैं कैसे खा के भुला गे हवे। वाह रे लड़का, हमेशा समय से बेसमय। मैं नौकर बता के भेजे हों, बेईमान ला मैं, हाँ। अरे, भूख लगथे त घर मा चाहिए और खाना खा के काम में फिर जाना चाहिए। और माला कहाँ है? आई माला घलो त आज स्कूल, घर में नहीं आए हे माला के बाबू। अरे समय देख, कॉलेज के छुट्टी हो चुके हे। मैं कैसे करूँ हेलो यार? बाबूजी। ये बता के। नाम लेते ही पहुंचना। माला। हाँ बाबूजी। समय के हमेशा ख्याल करना बेटा, कितना समय घर में आना है और कितना समय घर से बाहर जाना है। ठीक है बाबूजी। आज के बाद समय मतलब समय, और आइंदा से ऐसा नहीं होना चाहिए, बता। ए माँ, एक बात कहूँ का या? आई का बात बेटी, ते मैं एक ठो लगा का बात है? अच्छा बोल, का बात है? बाबूजी, मोला 10,000 रुपया चाहिए। 10,000 रुपया चाहिए? हाँ। अरे लड़की, का करबे, का काम पड़ गे? बाबूजी, बिहान ना दंतेवाड़ा मा दंतेश्वरी माई के मंदिर देखे बर जावत हंव गा। अतना दूर? वो तो गजब दुरिहा हवे। काकर संग जात हो, कोन लेगत हे, देखाय बर, घुमाय बर बेटा? हमन ला ना माँ, हमर सर मैडम मन ले जाथे, अउ कॉलेज के जम्मो सहेली मन जाय बर तैयार हो गे। ये दाई, ये दाई मालक बाबू, मोर लइका के किस्मत जाग गे। मोर लइका किस्मत वाली हे। सब का दुरिहा देखे बर, घूमे बर मिलत हे मालक बाबू गौकी। सही बात बोलत हस। हाँ। अउ अइसन मौका नहीं मिले, नहीं मिले, नहीं मिले। एक काम कर। कैसे? ये मोर पास कुछ रुपया गन ले, अगर कम पड़ जाही त अलमारी से निकाल के दे दे। ये दाई, मोर लइका बर पैसा कमी कथो। हवे, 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 हवे 10,000। ये दे बेटी। इही उमर में तो देखे बर घूमे बर मिलथे। हमर सही उमर होथे, काम बूता के मारे फुर्सत नहीं मिले।